पसीना बहाना मोर आदत हे, अउ पसीना बहात हूँ तभे मोर पिक्चर मन एकदम बम्पर चलथे, पसीना बहात हूँ तभे मोर पिक्चर मन एकदम बम्पर चलथे, पब्लिक आथे। मोला दू कौड़ी के औरत कहे ना, तो आज ये दू कौड़ी के औरत ये सबके सामने तोला तोर औकात दिखाही। आज मैं इहिचे तुंहर मन के कहानी खतम कर दूहूँ। का कहानी खतम कर दे? नवा कहानी मैं शुरू करूँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर छइयां भुइयां पार्ट 3 के ट्रेलर आज जोन हे सिनेमाघर में रिलीज हो गे। सतीश जैन सर हमर साथ मिल गे प्रभात टाकीज आइरिस से, वो हा ट्रेलर ला देखिस हे। सर, का कहना चाहू? मैं देखे में भारी खुश होवत हों। आप मन बताओ, मेहनत कतना, का कुछ हे? नहीं, हम तो मेहनत बहुत करे हन। अब फैसला आप मन के ऊपर हे, बिल्कुल। दर्शक मन के ऊपर हे। ओमन जो फैसला लिही, शिरोधार्य हे भाई, प्रणाम हे ओमन ला। पहली, पिछले साल सेकंड पार्ट आय रहिस हे, अभी तीसरा पार्ट आथे, धकधकी कैसे हे? काबर कि अब बिल्कुल ज्यादा दिन समय नहीं हे अब। नहीं, गाना मन सब सुपरहिट हो गे हमर। तो गाना मन सुपरहिट हो गे तो का हो गे, ओकर सेती ना थोड़ा धकधकी कम हे। जी, जी। तो ज्यादा डर नहीं लगत हे कि गाना मन, पब्लिक मन गाना मन ला बहुत पसंद करत हे। जी। अच्छा, ये जो अभी हम ट्रेलर देखे हन, पूरा जो तीनों हीरो हे, लक्षित झांझी हे, दीपक साहू हे, मन कुरैशी हे, तीनों किरदार ला आप मन एकदम बड़ा बखूबी तरीके से निभाए हो। लेकिन यहाँ चैलेंज के बात मैं बतात हों सर कि 2 तारीख को गुइयां 2 भी आथे, ओकर ट्रेलर के भी जबर तारीफ होथे, तो एकर बारे में आप मन का कहना चाहो? नहीं, सब पिक्चर आथे, सब पिक्चर के अपन अपन कहानी होथे, जी। अपन अपन फेट होथे, मतलब भविष्य होथे। गुइयां 2 भी आही, अगर ओला पसंद करही तो वो चलही। वो मन ला मोर बहुत शुभकामनाएं। महूँ देखे ओकर ट्रेलर ला, जी। गुइयां 2 के ट्रेलर मोला बहुत अच्छा लगिस। तो ऐसे नहीं है, जो अच्छा पिक्चर, जो जैसे सुहाग अभी आइस हे, सुहाग बम्पर चलत हे, बम्पर चलत हे ना सब तरफ, है ना? तो ऐसे सुहाग ले चले से कोई दूसरा पिक्चर नुकसान हो जाए, ऐसे नहीं। एक बार एक हफ्ता में दू ठो पिक्चर आ जाए, तब ले घलो कोई फर्क नहीं पड़े। अच्छा, दोनों पिक्चर चले। अच्छा, एक चीज अउ हे, मोहित साहू के एक बयान सामने आया है, वो ये बोले कि 2 तारीख के बाद जोन पिक्चर आही, ओकर पसीना छूटने वाला है। तो एकर बारे में आप मन कुछ बयान भी दे हो, आप मन कुछ बोले भी हो। तो 2 तारीख के बाद, मैं तो कह रहे हूँ उस समय, हाँ, जी। कि 2 मई के बाद, मई के बाद आथे जून, जून। और जून में एक ठो पिक्चर आथे 13 तारीख के। बिल्कुल। तो हो सकता है वही पिक्चर के बारे में किहिस होही। अच्छा। हाँ, वो का पिक्चर के नाम है यार, का नाम, 13 तारीख के आथे पिक्चर। जी, जी, चलो ठीक है। पहले आत रहिस, पहले 6 तारीख के आत रहिस हे, अभी 13 तारीख के आवत हे। बिल्कुल। तो 13 तारीख, तो ओकरे पसीना छूटे के बारे में ऐसे बोलिस होही वो। हाँ, हाँ। तो ओला ओतका नहीं जानों, बाकी हम तो, मैं वही समय कह रहा हूँ, अभी भी कहा तो भाई, बहुत, मैं तो मजदूर आदमी हूँ। बिल्कुल। जिंदगी भर मजदूरी करे हूँ, पसीना बहाना मोर आदत हे, और पसीना बहात हूँ तभे मोर पिक्चर मन एकदम बम्पर चलथे, पब्लिक आथे देखे बर। जी, जी। वो मन आगे पिक्चर हम पसीना बोहा के आथे, तो पसीना बहाना बड़ मजा आथे मोला। अच्छा, आप मन बोले कि 2 तारीख को जब रिलीज होही तो कुछ व्यवस्था भी, पानी के भी, पंडाल के भी कुछ व्यवस्था करूँ करके बोले रहे, एक बार वो आप मन बताते। हाँ, झन फकली बनाने वाला हूँ। हाँ। बनाने वाला हूँ। जी। 2 बनाने वाला हूँ। अच्छा, ये व्यवस्था के बात करबो, 2 तारीख को बम गर्मी पड़त हवे, 45 डिग्री के आसपास जाथे तापमान, तो व्यवस्था का रही प्रभात टाकीज में, जैसे अभी खुला हवे, कुछ आप बोले रहे कि कुछ व्यवस्था भी करके रखबो करके? करबो ऐसे कहे हम। अब टाकीज वाला मन का फैसला लिही भाई, टाकीज तो मोर नो हे। जी। तब मोर तो टाकीज नो हे भाई, मैं तो पिक्चर ला चलात हूँ, मोर पिक्चर ला चलात हूँ। तो टाकीज वाला मन जे फैसला लिही, मैं ओमन ला सजेस्ट करे भाई कि गर्मी रहथे बड़, हाँ। तो यहाँ थोड़ा छाँव वाँव के इंतजाम कर दो। तो ओमन कहथे कि पार्किंग के थोड़ा तकलीफ हो जाथे, तो पार्किंग कहाँ करबो ऐसे, पार्किंग घलो हो जाएगी। अच्छा, अच्छा, लास्ट में ये अब तीसरा पार्ट आगे, का चौथा पार्ट की भी तैयारी रही? फिलहाल तो नहीं है, फिलहाल झन बोलो माँ बाप ला 2 बनाने की तैयारी है। बहुत सही। बिल्कुल सर, मैं आप मन बता दूं, लोगन मन के बड़ डिमांड रहिस हे कि जो झन बोला माँ बाप है, ओखर भी रीमेक आ जाए, वो दूसरा पार्ट आया जाए, तो आप मन जो ऐलान करे, बड़ खुशी की बात है। बस। जी। तो बिल्कुल संगवारी हो, सतीश जैन सर के साथ बड़ सुग्घर गोठ बात करेन। वो ये बताइस हे कि ये पिक्चर के जो तैयारी है पूरा हो चुके हैं। अब जो है यूट्यूब में कब रिलीज होही सर? यूट्यूब में 4 तारीख के। 4 तारीख को। तो बड़ा अपडेट मैं आप मन ला देत हूँ, यूट्यूब में 4 तारीख को आही, बिल्कुल आप मन भी देखू तो उत्सुकता बढ़ जाही। ट्रेलर आही, ट्रेलर आही, पिक्चर के ट्रेलर यूट्यूब में 4 तारीख के आही। आज ले टाकीज में चलना शुरू हो गए। बिल्कुल। सब टाकीज पूरा छत्तीसगढ़ में, और जबरदस्त पसंद करत हे ट्रेलर ला। अब वो 4 तारीख से यूट्यूब में आ जाही, सुबह 7 बजे 4 तारीख के। तो संगवारी हो, आप सब्बो झन समझ गए हो कि बिल्कुल आप आना है 16 तारीख को मोर छइयां भुइयां पार्ट 3 के एक बड़ सुग्घर कहानी सतीश जैन सर लेके आवत हे। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।